छत्तीसगढ़ म 15 जून ले जतेक भी रेत घाट हवय, महानदी हवय, उहां ले रेत खनन के ऊपर रोक लगा दे गे हवय। आप मन ला मैं बता देथंव कि बरसात ह आने वाला हे, अइसन म नदी अउ पर्यावरण के बचाव के लिए जतेक भी रेत घाट हवय, उहां रेत खनन के ऊपर रोक लगा दे गे हवय। लेकिन फिर भी छत्तीसगढ़ म कई जगह हवय, जहां अवैध तरीका ले रेत खनन के काम ह चलत हवय। इही बीच एक ठन लापरवाही घलो सामने आ हवय। आप मन ला बता देथंव कि आरंग क्षेत्र के करमंदी गांव हवय, जहां एक रेत ले भरे ट्रैक्टर ह भारी स्पीड ले सड़क म दौड़त रिहिस हवय। तब एक ठन स्कॉर्पियो ह आथे अउ जोन ट्रैक्टर ह रिहिस हवय, ओला ठोकर मार देथे, जेकर से ट्रैक्टर ह तुरंत पलट जथे अउ वहां जो चालक रिहिस हवय, ओकर मौका म ही मौत हो जथे। आप मन ल बता देंव, जो चालक ह रिहिस हवय, 24 वर्ष के रिहिस हवय, कन्हैया धीवर करके रिहिस हवय, जेकर मौका म ही मौत हो जथे। आप मन ल बता देथंव कि जोन गांव वाला मन हवय, उमन ह कई बार शिकायत करे गे हवय कि अवैध तरीका ले यहाँ दिन रात रेत खनन के काम ह चलत हवय अउ जोन गाड़ी घोड़ा हवय, ओह भारी स्पीड ला रोड म दौड़त हवय, जेकर से कई बार अइसने हादसा के शिकार घलो हो गे हवय। गांव वाला मन ह शिकायत करत हवय, लेकिन अभी तक कोई कार्यवाही नहीं होए। लेकिन सबले पहिली तो सवाल ये उठथे कि जब रेत खनन के ऊपर रोक लगा दे गे हवय, त अवैध तरीका ले कइसे अभी तक रेत खनन ह होवत हवय? ए जोन पूरा वीडियो हवय, एला लेके आप मन के का राय हवय, एला कमेंट करके जरूर बताहू। अउ वैसे ही खबर बर सीजी भास्कर के संग जुड़े रहव।